नाम समझमिल बाटे, नाम समझमिल बाटे, घर वाला पुर हो आ बढ़िया से सटले बाटे, तरवारा से तनी दूर हो। आ इज्जत के रोटी खानी, इज्जत के रोटी खानी कहे निशान से, इज्जत के रोटी खानी कहे निशान से। बिहार के एगो जिला हटे हम बानी सिवान से। आ दुबई में रहे नी, दुबई में रहे नी, यही बात के फील बा। आ दादा रहले मोहब्बत, दादा रहले मोहब्बत, आ बाप के नाम जमील बा। आ नीमन से बाउर, नीमन से बाउर कविता जाला लिखाई। आ जेडे इस्लामिया कॉलेज से, जेडे इस्लामिया कॉलेज से कैले बानी पढ़ाई। आ बतिया हम कहतानी, बतिया हम कहतानी जनी करी अनसुना। आ शादीशुदा आदमी बानी, बड़ा सन दूगो झुनझुना। आ दूगो झुनझुना बड़ा सन, दूगो झुनझुना बड़ा सन। समर सजल नाव के आ देही पर हेरा चढ़बे ना करे, एगो आसेरा एगो पाव के। आ गाँवे आई तो लोग कहे, गाँवे आई तो लोग कहे कि लड़का तार नमूने ह। आ बड़का तो तनी भोला भाला, छोटका अफला तूने ह। आ वीडियो पर लाइक ना मिले, वीडियो पर लाइक ना मिले तो दिमाग हमार जरेला, वीडियो पर लाइक ना मिले तो दिमाग हमार जरेला। आ केतनो गाला फाड़ ली केहू शेयर नहीं करेला। आ बाल बच्चा मेहरारू के आगे, बाल बच्चा मेहरारू के आगे हमार चलत नहीं खे मनमानी। हो दुबई के रेत में काटतनी जवानी। हमरा जैसन आदमी के, हमरा जैसन आदमी के जिंदगी भी निराला बा। आ दुबई में पैसा झड़त आवे, गांव में खूबे हाला बा। आ सादा जीवन उच्च विचार, सादा जीवन उच्च विचार के शीर्ष पर हम रहे नी। आ आपन दुख अपने से आंख मुन के कहे नी। आ 10 घंटा काम करे नी, 10 घंटा काम करे नी, जिंदगी से चैन ला पाता बा। आ अगर कबो मिले के होके तब फेसबुक हमार पाता बा, फेसबुक हमार पाता बा। अब रउआ सारा चीज, सारा डिटेल्स मालूम चल गई हुई। बहुत बढ़िया। तो एक लाइन में टोटल कहानी में हो गई, पूरा पूछे वाला कुछ तो बाकी बाना कुछ। लेकिन अब एगो जानकारी हो जाता, जहाँ पर मैंने अपने से गोपालगंज सिवान सारण के लोग ज्यादा विदेश में जाला, जाके वो समय ना मिलेला कि समय से सो पावे, वही केना नहीं हो पावे लगे। इतना लिखा जाला का शब्द के चयन कल भी कोई ना कोई बहुत एक कठिन चीज बावे। काम के टेंशन बस, सुतहू के बा, घरहू बतियावे के बा, लेकिन ओइमे केगा हो जाला। ई सब रूटीन मेंटेन करे के पड़ेला। हम शायद लोग के ना पता होई कि हम 5 से 5.5 घंटा ही हो जा सूत पावे नी। आ ई 5.5 घंटा के नींद ही है कि एगो रचना लिखा जाला आ उ लोग तक चौंपावल जाला। आ लोग जौन बाकी ओकरा के पसंद करेला। तो कम सुतल ई सबसे बढ़न ना, थोड़ा सा और सुतल